दुनियादारी के चक्कर म, दुनियादारी के चक्कर म खुद के जिनगी उजार करे, दवई लगाना रिहिस, फेर अपने पीरा ला बढ़ा डरे। जय जोहार संगवारी हो, मोर नाव हे आरजे सुमन, अउ आज आप मन के मैं स्वागत करत हौं एक नावा कहिनी के संग मोर चैनल बिहान म। संगवारी हो, कई बार अइसे होथे कि हमन ह अपनेच काज ला बनाए बर कुछु अइसे जिनिस ला बढ़ावा दे देथन, जेकर बर आगू बहुत पछताना पड़थे। कई घांव अइसे घलो हो जथे के पछताए बर बेरा घलो नइ राहय। आज आप मन संग मैं अइसे कहिनी ला बांटहूं, जेमा एक झन बाबू अउ चपरासी ह अइसे बूता करिस हवय, जेकर बर ओमन ला बाद में पछताए के मौका घलो नइ मिलिस। शहर तीर के एक ठन बड़का जनिक गांव, जेकर आबादी 5000 के आसपास, उहां राहत रिहिस हवय श्यामू। श्यामू के परिवार ह जादा संपन्न तो नइ रिहिस हवय, फेर व्यवहारिक रिहिस हवय। श्यामू के परिवार म ओकर सियनहिन दाई, ओकर सुवारी अउ लोग लइका मिला के कुल छह झन रिहिस हवय। श्यामू ह एक ठन सरकारी विभाग में नौकरी करत रिहिस हवय चपरासी के। श्यामू के ऑफिस के अइसे कोनो अधिकारी कर्मचारी नइ रिहिस हवय, जेन मन ह श्यामू ला नइ जानत रिहिस हवय। सब झन ह श्यामू ले बढ़िया अंतस ले जुड़ के गोठियावय। एक दिन के बात हे, श्यामू ह अपन ऑफिस वाला बस म चढ़ के अपन ऑफिस पहुंचिस, त बाबू ह उहां पहिली ले पहुंच गे रिहिस हवय। बाबू ह श्यामू ला देख के किहिस हवय, "आ गेव साहब, कुछु ठंडा वंडा मंगावंव ते गरम चलही?" त ये बात ला जब श्यामू ह सुनिस, त नहला में दहला मारत किहिस हवय कि "मंगा देव ना बाबू, अब अतेक दुरिहा ले आए हंव, त टोटा ह एकदम पियास गे हे गा, पी लेबो भई," अइसे कहिके। जब बाबू ह श्यामू के अइसन ठिठोली ला सुनिस, त किथे कि "साहब ह आज जल्दी आ गे हवय अउ तोला भीतरी बलाए हवय, जा जल्दी जा," कहिके। श्यामू ह दरवाजा ला भीतरी कोती धकेल के जब भीतरी म गिस हवय, त उहां साहब ह बइठे रिहिस। जइसे ही साहब ह श्यामू ला देखिस हवय, त श्यामू ले किथे कि "श्यामू, बढ़िया करे जल्दी आ गेस ते। जा ते तहसीली जा अउ एक ठन कागज देवत हंव, ओमा तेहा उहां बइठे मैडम के हस्ताक्षर करवा लेबे," कहिके। त श्यामू ह किहिस हवय साहब ले कि "साहब, पइसा वइसा तो नी लागही ना?" त साहब किथे, "पइसा वइसा नी लागय जी, जा ते जल्दी जा," कहिके। कागज ला धर के श्यामू ह कुरिया के बाहिर आइस, त ओकर हाथ म कागज ला देख के बाबू कहिथे कि "श्यामू, कहाँ जात हस?" श्यामू किथे कि "साहब ह केहे हवय, एदे कागज म मैडम के हस्ताक्षर लेना हे कहिके, त मैं ह तहसील ऑफिस जात हंव।" अब जइसे ही तहसील ऑफिस के नाम ला सुनिस हवय, त बाबू ह श्यामू ले कहिथे, "चल ना, तोला मैं मोर फरफट्टी में छोड़ दूहूं।" त श्यामू कहिथे कि "तोर असन कंजूस अउ फरफट्टी में लेगबे मोला, राहन दे ददा तोर फरफट्टी ला, ते ह मुहिच ला पेट्रोल डलवाए बर कहिबे," कहिके। त बाबू कहिथे, "ले साहब, मैं डरवा दूं, अब तो चल।" अब जइसे तइसे लांव लकर कर कुरा के बाबू अउ श्यामू दूनों झन ह एके ठन फरफट्टी में तहसील ऑफिस कोती गिस। तहसील ऑफिस में जइसे ही गिस, त श्यामू ह बाबू ला धर के गिस, अउ मैडम ह जेन कुरिया में बइठे राहत रिहिस हवय, तिहां जाके देखथे, त मैडम ह व्यस्त रिहिस हवय। त श्यामू ह उही कुरिया के बाहिर म आके कुर्सी म बइठ गे, अउ अपन बारी के अगोरा करत रिहिस हवय। जइसे ही श्यामू के बारी आइस हवय, ओह भीतरी गिस। भीतरी गिस त मैडम ले किहिस कि "मैडम, साहब ह एदे कागज ल दे हवय, एदे म अपन हस्ताक्षर ल कर देवव," कहिके। मैडम ह सील अउ साइन करिस हवय। ओकर बाद में श्यामू अउ बाबू ह जइसे ही जाए बर अपन पांव ल मढ़ाइस, त मैडम ह तुरते किहिस कि "खर्चा पानी कहाँ हे जी?" करके। श्यामू ह एकदम अकबका गे ओकर गोठ ल सुन के। त श्यामू कहिथे कि "साहब ह तो केहे रिहिस हवय मैडम, खर्चा पानी नी लागे कहिके, फेर आप मन काबर खर्चा पानी मांगत हव?" जब ये बात ला मैडम ह सुनिस, त एकदम गुस्सा में आ गे अउ जोर ले कहिथे कि "इहाँ फ्री फोकट में कुछु काम ह नी होवय जी, पइसा तो देच बर परही," कहिके। अब ये गोठ ला जब सुनिस हवय, त श्यामू के संग में खड़े बाबू ह केहे बर लागिस हवय कि "मैडम, ये तो हमर अधिकार हरे, एकर बर कइसे पइसा?" मैडम के एड़ी के रिस ह तरवा में चढ़ गे अउ बाबू ले ओकर पहिचान पूछे बर लागिस। जइसे ही बाबू ह अपन पहिचान ला बतइस हवय, त मैडम कहिथे कि "बाबू साहब, आपो मन तो टेबल के भीतरी कोती ले लेथव, तब तो ये गलत नइ रहय, अउ इहाँ आके तमाशा लगाए हव।" अब बाबू अउ साहब के जेन चपरासी रिहिस हवय, यानी के श्यामू, ओमन ला काटव तो लहू नहीं। चुपचाप मुंह ला उथार के श्यामू ह अपन थैली में अपन हाथ ला गोंजिस अउ पइसा निकाल के मैडम ला दिस हवय, अउ उहाँ ले बाबू अउ श्यामू दूनों झन चल दिस। जइसे ही मैडम के कुरिया के बाहिर म आइस, त श्यामू ह बाबू के आँखी कोति ला देखे ल धर लिस। फेर बाबू ह श्यामू ले आँखी नइ मिला सकत रिहिस हवय। संगवारी हो, गलत के साथ देना घलो गलत आय। फेर कई घांव अइसे होथे कि हमन अपन बूता करे बर, अपनेच काम ला बनाए बर गलत के साथ देथन, अउ इही ह कई बार बहुत बड़े जिनिस बन जथे, जेला हमन ह कभू सुधारे बर सोच घलो नइ सकन। ओकरे सेती गलत के संग झन देवव, जिहां तक हो सकय बढ़िया बूता करके अपन काज ला बनावव। ओकरे सेती आरजे सुमंत आप मन ले कहिथे कि अपने एक अलग पहिचान बनावव, इही पहिचान आपके मान अउ सम्मान बढ़ाही। सुरता राखव, यदि आप मन ह छत्तीसगढ़ी भाखा के मान सुनत हव, त आप मन बिहान सुनत हव। हर इतवार बिहनिया 9 बजे मोर यूट्यूब चैनल बिहान म एक नवा कहिनी के संग भेंट होवत रही। तब तक बर जय जोहार।